हेलो। उठा दो जी इसकी। पहले की तरह। Hello, hello, hello. No, देख कोमल, मैं भी उरे आ रहा हूँ, तू भी उरे, तू कई बात नहीं, कोई बात नहीं। बाकी मन में कोई खोटो तो ले सके है, तो या मेरी लीड उसमें ला दे। बहुत तंग करता है इंसान को। हाँ। देखिए, हाँ जी, थोड़ा बेस कम करो, थोड़ी। Hello, hello. हाँ। Hello, hello, hello. आइए भाई, एक बात आपके बीच में, एक चटपटी कोनी, भगत सिंह के इतिहास की सुना दे, चटपटी हो। देखिए, धार्मिक है कोई ये भगत सिंह क्लब आज आप लोगों के बीच में पहुंचा है। क्या बात। 11,000 रुपए से गौशाला में दान दिया, जोरदार तालियां बजाओ इनके नाम से। और आज इस भगत सिंह क्लब का नाम सुनते ही उस भगत सिंह की याद आ जाती है, जो देश के लिए, हाँ, भगत सिंह चटपटी, चटपटी सुनेगा तो काल आइए राकेश कलोई के प्रोग्राम में, मेरे प्रोग्राम में इतना धार्मिक। देखो, सुनो, चटपटी भी होगी, लेकिन किस्से की धार्मिक, जो छोटा बड़ा बैठ के सुन लो, बढ़िया सुनाओगे। एक बार सुन लो या भगत सिंह की। शर्मा धोले। तरुण मन्नै तेरे लिए बहुत बोला है, तो मेरे लिए कर दे थोड़ा, कर दे। नरेश, हाँ जी, नरेश, प्लीज, हाँ जी। एक सेकंड, एक सेकंड। बोलना नहीं चाहिए, आप मेरे पिता की उम्र के हो, परंतु रागणी मांगत चटपटी, भगत सिंह का इतिहास तन्नै अच्छा नहीं लगता। आज वो भगत सिंह नहीं होता ने, वो शहीद नहीं होता, तो तू आज अड़ै बैठा नहीं पावे। आइए, एक बात के द्वारा वो भगत सिंह की माँ और उस भगत सिंह की आपस में क्या वार्तालाप होती है, सुनते एक रागणी के माध्यम से। क्या लिखा बोला, आप लोगों को अगर नहीं सुननी है तो आप जा सकते हो, बार बार धन्यवाद। सुनेंगे, सुनेंगे, सुनेंगे। नंगा नाच मैं नहीं करवा सकती 1% भी, आप जा सकते हो। हाँ, हाँ। इतने नहीं उठा करते। आइए जी, एक बात के द्वारा क्या लिखा बोला, आओ जी। हाँ, हाँ, हाँ। शाबाश। Hello, hello, hello. बहुत बढ़िया उस्ताद, क्या बात है। हेलो। जब भगत सिंह उस क्रांतिकारी दल में शामिल हो जाता है और भगत सिंह की उम्र को देख के क्रांतिकारी समझाते कि भगत सिंह, अभी तेरी उम्र नादान है, अंग्रेजों के जुल्म सहन नहीं कर पाओगे, यहाँ से चले जाओ। रोता हुआ अपनी माँ के पास आता है, कैसे दोनों के आपस में सवाल जवाब होते हैं। माँ जी, बेस कम करो थोड़ा सा, सार करो। गेंद उठा दो। शाबाश। यो बंद हो गया भाई साहब, यो बंद हो गया। Hello, hello. Hello, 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 hello. शाबाश, शाबाश। माता जी, आपके चरणों में दंडवत प्रणाम है। तुम्हारा प्रणाम स्वीकार है भगत सिंह। देखिए माँ, हाँ बेटा। जो मेरा ये भारत देश अंग्रेजों का गुलाम है, हाँ। अंग्रेजों की बेड़ियों में जकड़ा हुआ, मैं इसको आजाद करवाना चाहता हूँ। ये तो तुम्हारी बहुत अच्छी सोच है। हाँ। परंतु ये जो तुम्हारी आंखों में आंसू है, हाँ। बेटा, ये कोई भय का पानी तो नहीं है? बिल्कुल नहीं मेरी माँ, हाँ। ये डर का पानी नहीं है, ये खुशी के आंसू है मेरी माँ। खुशी के आंसू हैं? हाँ। मैं तुमसे कुछ कहना चाहती हूँ। पूछिए। मेरी बात सुन ले। पूछिए। मन्नै दे दे, बात खोल ले भाई। ओ तेरी आँख्यां के मां पाणी आ गया। तेरी आँख्यां के मां पाणी आ गया। न्यू तन्ने देख डरूं मैं, हेरी काम डरण का ना मेरी माता। आए जीऊं चाहे मरूं मैं। जीऊं चाहे मरूं। अच्छा। भाई रोहित जी फूल भंडार गोहाना से 101 रुपए, दोनों कलाकारों का 201 रुपए से मान सम्मान करते, 101 रुपए से हमारे अंकल जी ने मान सम्मान करने का बार बार धन्यवाद। बताइए माँ। मैंने तुझे 9 महीने तक अपने गर्भ में रखा था। अरे 9 महीने तक अपने पेट में रखा, खून से सींच करके तुझे जन्म दिया मेरे लाल, और आज तुझे मैं ऐसे कैसे जाने दूं? घबराने की जरूरत नहीं मेरी माँ, तेरा बेटा डरने वाला नहीं। अच्छा। और भगत सिंह को जन्म देने वाली माँ भी डरने वाली नहीं होनी चाहिए, मैं यही चाहता हूँ। हे रे पाट कालजा आवे सै मेरा, पाट कालजा आवे सै मेरा, ज्ञान दुखी हो रहा सै। डट तन्नै डटता दिल बेईमान दुखी हो रहा सै। कुण से रंज में बिगड़ी सै तेरी शान दुखी हो रहा सै। नजर बना के देख री माता, हिंदुस्तान दुखी हो रहा सै। छुटा गुलामी अपने हिंद की, छुटा गुलामी अपने हिंद की। तेरे सर पे हाथ धरूं मैं। धर दे चरण पै तेरी माता, हिंद नै आजाद करूं मैं। आंख्यां के पानी आ जा, तन्नै देख डरूं मैं। हाँ, मैं डरण का ना मेरी माता, जीऊं चाहे मरूं मैं। हाँ, मैं डरण का ना मेरी माता, जीऊं चाहे मरूं मैं। ला, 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 ला। भाई, जो भगत सिंह कमेटी दिल्ली से आई है, इस रागनी पे खुश होके 501 रुपए से मान सम्मान करते हैं। और जो फार्म टेक एजेंसी के हमारे मालिक हैं भाई कुलदीप जी मोर, ये 201 रुपए से इस पार्टी का मान सम्मान करते हैं। पार्टी की ओर से इनका तहे दिल से धन्यवाद करते हैं। धन्यवाद। कैसे, क्या लिखा? हेलो, बार बार धन्यवाद। देखिए मेरी माँ। हाँ बेटा। घबराने की बिल्कुल जरूरत नहीं है। अच्छा। तेरा बेटा तेरा दूध नहीं लजाएगा और मेरी बाप की पगड़ी को झुकने नहीं दूंगा। तो बेटा जा, मैं भी तुझे आशीर्वाद देती हूँ। हाँ। जब तू मेरा दूध नहीं लजाएगा, हाँ। अपने बाप की पगड़ी को नहीं झुकने देगा, हाँ। तो मैं भी तुझे आशीर्वाद देती हूँ बेटा। अगर कल को मेरे लाल तू फांसी पे भी झूल गया, तो भी रोऊंगी नहीं। रे मैं तेरी माँ हूँ भगत सिंह, मैं एक शेर की माँ हूँ, मैं शेरनी हूँ। इस बात का तेरे को गर्व होना चाहिए। मैंने शेर का जन्म दे रखा है। मेरी बात सुन ले। सुनाइए। ये करूंगी मैं। शाबाश। अरे आशीर्वाद दिया मेरे बेटा, आशीर्वाद दिया मेरे बेटा, तन्ने शाबाशी हो जा। कुछ ते ऐसा करिए माँ, और संग अविनाशी हो। मेरा दूध लजा दिया जे तन्ने, जग में हाशी हो जा। हरगिज दूध लजाऊं ना, चाहे बेशक फांसी हो जा। फांसी होगी ते रोऊं कोना। फांसी होगी रोऊं कोना। न्यूए खाती गिनती रोऊं मैं। लकड़ियां के मनावै पड़ी सै, जांघ जाल धरूं मैं। देखिए माँ। हाँ? तेरे को जिस चीज का डर है, बिल्कुल घबराने की जरूरत नहीं है। क्यों मेरे लाल? क्योंकि तेरा बेटा, तेरा शेर अकेला हिम्मत रखता है उस भारत माता को आजाद कराने के लिए। बेटा। हाँ। अगर तू लड़ने जा रहा है, हाँ, तो जा, मैं भी छाती ठोक के, छाती खोल के तन्ने भेजू हूँ, पर लड़े तो ढंग ते लड़िए मेरे बेटा। लेकिन आंखों में आंसू नहीं मेरी माँ। कदे देखे, इस भारत माता की गेल्यां गेल्यां अपनी जननी माँ की भी लज्जा करवा दे। बिल्कुल घबराने की जरूरत नहीं माँ। मेरी कोख के लालत नहीं लागनी चाहिए। बिल्कुल नहीं। ये साबित करके आएगा, हाँ, कि तू एक शेरनी का लाल है। बिल्कुल। सुन ले। सुनाइए माँ। मेरी कोख ते जन्म लिया से, मेरी कोख ते जन्म लिया से, तन्ने भलाई करनी। के पुत ते मानवे ना, पर लड़ाई करनी। लड़े ते आछी तरियां लड़िए ना, ठीक भलाई करनी। छुटवा दूंगा, कती लड़ाई करनी। देश की खातिर मर भी गया ते। देश की खातिर मर भी गया ते। तेरे काया करूंगे। इतनी बात बस तेरी री माता, चरणा सिर धरूं मैं। बात सुन बेटा। बोलिए माँ। जा, मैं भी उन अंग्रेजों के साथ तुझे लड़ने की अनुमति देती हूँ। अगर तू इस भारत माता को गुलामी से आजादी दिलाना चाहता है, हाँ, बिल्कुल। तो जा, पर लड़े तो इस तरियां लड़िए। किस तरियां? किसी का कोई नुकसान नहीं होना चाहिए बेटा। मतलब ये हमारे जो अंग्रेज हैं, देश से बाहर भी चले जाए और नुकसान भी ना हो। नुकसान भी नहीं होना चाहिए। ये चाहती है। सांप भी मर जा और लाठी भी नहीं टूटनी चाहिए। बताइए कैसे? यो करना पड़ेगा। शाबाश। लाठी टूटे ना भाषण फूटे, लाठी टूटे ना भाषण फूटे, कोई ऐसा ढंग टोया जा। ऐसा ढंग टोए। ये हमारे 101 रुपए से मान सम्मान करते दोनों कलाकारों का बार बार धन्यवाद करते हैं, धन्यवाद। बोलो शहीदों के शहीद वीर भगत सिंह की। जय हो। इबकल हाँ, थोड़ी रोमांटिक हो जाए। आओ जी, बढ़िया चल दो सर। आइए, अब आपके बीच में एक और डुएट की रागनी, थोड़ी दिलचस्पी रोमांटिक सी हो जाए। शाबाश, बहुत बढ़िया। हाँ, कोनी, थोड़ा हाई पे हमारा ऊपर भी पाबंदी है, थोड़ा धीरे धीरे चलेगा सारा। आओ जी, एक बात आपके बीच में जानी चोर के इतिहास से रखते हैं। जब वो जानी चोर उस धम्मल सुनार के बारणे के आगे जाके आवाज लगाता कि भाई किसी को पतरा दिखाणा हो, किसी को पतरा दिखाणा हो, तो सोना दे की माँ आकर के अपना पतरा पूछती है। तो वो जानी जान उस पंडित के भेष में जानी चोर के माता जी, आपको पतरे की जरूरत नहीं है, आपके माथे की रेखा बताती है, आपके जमाई को घर से गए 12 साल हो चुके हैं। जब इतनी कही तो पायों में लोट जाती है के दादा न्यू और बता दे के कद आवेगा मेरा जमाई, के ठीक रात ने 12 बजे आज तेरा जमाई आ जाएगा। हेलो। वही जानी चोर रात के समय बटेऊ का भेष बना के उस धम्मल सुनार के घर के आगे चला जाता है और वो सोना दे की माँ उसे अंदर लेके आती है। जब सब बातें होती है, खाना पीना हो जाता है और जब सोना दे और वो जानी चोर जो बटेऊ के भेष में सोने के लिए जाते तो आपस में दोनों की कैसे वार्ता होती है, कैसे बातें होती है। आइए एक बात है दोबारा। हेलो। शाबाश। सोना दे देखिए आपके, हेलो, सोना दे, मैं आपको बोलता हूँ। अरे मुंह फेर के क्यों खड़ी होगी सोना दे? देखे मैं बड़ी मुश्किल तै तो आया। Hello, hello. Driver भाई, 101 रुपए से मान सम्मान करते भाई का तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। सोना दे, मखा राम राम। अरे ओ सोना दे राम राम। इतनी करड़ी निरुक्षा कर दे। कौन? यस, कौन? एक बार तो नजर तो मिला। नहीं। एक बार मिला। नहीं, मैं नहीं मिलाऊं। एक बार। मैं किसी पराए आदमी से नजर नहीं मिलाऊंगी। अरे पराया नहीं, मैं तेरा अपना हूँ। कौन अपना? तो देख तो एक बार नजर मिला के देख, सोना दे। कौन हो आप? ओहो, ऐसे नजर मिलाते हैं, देखो। आप हो कौन? देखो रे घुमाण आले। कौन हो आप? मैं तेरा घर वाला, तेरा बटेऊ, कौन नाम? तेरा हस्बैंड। हस्बैंड हो, हेड पंप नाम भी तो होगा। अरे, अरे, अरे। क्या नाम है देखो, आपका? मेरा नाम नहीं जानती तू। नहीं, मैं नहीं जानती। कमाल कर दिया। सोना दे, तने एक बात बता, वैसे तो लोग मेरे को कुछ भी कहे, लेकिन सोना दे, तू तो मेरे को प्यार से कुछ भी बोल सकती, वही मंजूर है। ओहो, यो चोर। चांद। लुच्चा। तेरा चांद। लफंगा। ऐसे नहीं। गुंडा। ऐसे नहीं। लॉलीपॉप। लॉलीपॉप नहीं चूस्या करते तेरी उम्र में। आज हाँ। 12 साल बाद आप, पिया जी, आप ये पिछाण गी। 12 साल बाद। तेरे भरथार ने पिछाण गी। 12 साल बाद। तो क्या दिक्कत होगी? ये बताइए। हाँ। आज 12 साल बाद मेरी याद कैसे आई आपको? बताऊं मैं याद कैसे आई? कैसे आई? सोना दे, मैं बाहर काम सीखने के लिए गया था। अच्छा। और बहुत अच्छे से काम सीख के आया हूँ। अच्छा। अपने जितने भी दिन थे दुख के, सब जालिम सुख के आगे है। हंस के बतला ले एक बार। अच्छा। हाँ। 12 साल में, जब 12 साल घर तै बाहर रहा, हाँ। जब तन्ने घरआली की याद नहीं आई, जब तन्ने घरवासे की याद नहीं आई, देखिए सोना दे, की याद नहीं आई। काम भी जरूरी होता है। अच्छा। और गृहस्थी के टाइम पे गृहस्थी भी जरूरी होती है। मैं कुछ कहना चाहती हूँ। मेरे से? हाँ, आपसे। नाराज है? बिल्कुल हूँ। किस बात से, बताइए? किस बात से हो? सुनाइए। इससे। इस बात से? इसी बात से। कौन सी बात से? सुन ले। सुनाइए। हे 12 साल में आए पिया। हो तेरे गम ने खा लिए। ये रे मत ना रोवे सोना दे, मेरी गल्ला चालिए। मत ना रोवे सोना दे, मेरी गल्ला चालिए। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। हाँ, सोना दे। 12 साल में आए पिया, तेरे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए। अब नहीं जाऊंगी तेरे साथ। क्यों? नहीं जाना। बताऊं? एक, हैं? कम तो कम पीसे तो इसने दे दे, देख तो मेरे कानी भी ले। पिया जी। हाँ। एक बात बताऊं? हेलो। हाँ? एक बात बताऊं? बता दे। आपने जो 12 साल मुझे दुख दिया ना, हाँ। मेरे को या सोने की चैन भी यो घड़ा के दे गया था मन्ने। यो? यो। लगता तो कोनी सोने की चैन। यो गुट्ठी भी यो पहरा के गया था मन्ने। तेरे काम है। ये मेरे बाल भी स्मूथ इसने करवाए थे। तो इस कानी देख तो ले एक बारी। मेरी बात सुन ले। तो इस कानी नजर तो मिला ले एक बारी। क्या लिखा भला? सुनाइए। हाँ। हे रे 12 साल हो लिए गए ने, 12 साल हो लिए गए ने, तन्ने हट के शक्ल दिखाई ना। तेरे फिकर में सोना दे, मन्नै रोटी तक भी खाई ना। मेरे ते ज्यादा इस दुनिया में दुखिया और लुगाई ना। जो लिख राखी परमेश्वर नै, चालै चतुराई ना। जो लिख राखी परमेश्वर नै, चालै चतुराई ना। तेरे आवण की खुशी में सौ सौ, तेरे आवण की खुशी में सौ सौ मन्नै दीवे ला लिए। दुख सुख की बतळा लेण नै फेर पलंग बिछा लिए। आदरणीय जयपाल जी गांव रुखी से 201 रुपए तो अब देते और काफी इनाम पहले दिया, इनके लिए एक बार जोरदार तालियां बजाओ। धन्यवाद। बहुत मान सम्मान के बाद धन्यवाद। सोना दे। हाँ पिया जी। न्यू माड़ा माड़ा मन ना करे। बोलो। माड़ा माड़ा मन ना करे। क्यों? क्योंकि अब तेरे पिया जी तेरे पास में है, अब नहीं जाऊंगा मैं वापस। और बहुत काम सीख के आया हूँ सोने का। क्या आप एक बात जानते हो पिया जी? हाँ। जब एक औरत का पति उससे 12 साल तक दूर रहता है, हाँ। तन्नै न्यू बेरा यो समाज, यो जमाना जीण नहीं दिया करता। यो मेरा भाईचारे के ऊपर मन्नै पूरा विश्वास है, सोना दे सबसे ज्यादा तेरे ऊपर विश्वास है। अच्छा। हाँ। झाड़ झाड़ हो बैरी पिया, ओ झाड़ झाड़ हो बैरी पिया, बीरां की जात सै। तेरे पति की इज्जत सोना या तेरे हाथ सै। शेर बूझ भी चालै कोन्या, मेरा नाजुक गात सै। आज आज की रे कटणी आड़ै या मुश्किल रात सै। आज आज की कटणी म्हारी या मुश्किल रात सै। मैं तेरा झोला ठा ल्यूंगी। अच्छा। मैं तेरा झोला ठा ल्यूंगी, तू गठड़ी ठा लिए। अरे तड़कै दोनूं, अरे तड़कै दोनूं चालांगे, आज तीर दिखा लिए। सारी सासरे जा ली। जा ली। मतलब तेरे भी मन में है यार। हाँ। वो तेरा समय आ गया है। अच्छा। बताइए दोबारा। मेरे साथ की सारी छोरी, मेरे साथ की सारी छोरी, हाय सासरे जा ली। अरे तू भी तड़के चालिए मेरे फेरां की प्याली। तेरी बातां ने सुण सुण झड़गी, तेरी बातां ने सुण सुण झड़गी मेरे चेहरे की लाली। मैं भी तेरा ढंग देख सोना मान गया काली। मैं भी तेरा देख सोना मान गया काली। मेरे साथ की छोरियां ने, मेरे साथ की छोरियां ने कई कई लाल खिला लिए। अरे तू भी नो मैं, हाँ। तू भी नो मैं, इन्ने सोना इब गूंद घला लिए। तेरे बस में खा लिए। मेरी गल्ला जानिए। मेरी गल्ला जानिए। आज के, ओ भाई। पिया जी। हाँ, सोना दे। आप जब से आए हो, हाँ। एक बार भी मेरे को नहीं देखी। हैं? एक बार भी आपने मेरे को देखा है? देखा नहीं जाता सोना दे, तू ढीला मुंह ना छोड़ बस। नहीं। रोवे मत ना, एक बार आंख में आंख मिला के बात कर ले, देख कितनी खुश आ जाएगी। हैं? बात में खुश हो जाएगी। स्पष्ट है सोना दे? यस। स्पष्ट है। हाँ। पिया जी। हाँ। क्या आपने देखा है, मेरे पायां में जूती भी कोनी पहनता। आपने देखा है, मेरे बाल क्यूकर बिखरे पड़े हैं, बांधण खातर क्लचर भी कोन्या। आपने देखा है, मेरे हाथ खाली पड़े, चूड़ी भी नहीं है। अरे सोना दे। हेलो। कितने बढ़िया लगे ये स्ट्रेट बाल तेरे, तन्ने जरूरत क्या है बांधने की, बता? अच्छा। कितनी अच्छी लगती है। मेरे साथ की सारी छोरी, मेरे साथ की सारी छोरी, भरपूर बाण में। मार चाहे पुचकार, फंस्या मैं वो तेरे उलाड़ में। मेरा तेरा होगा फैसला, मेरा तेरा होगा फैसला उस शहर के थाने में। अरे सूरत सिंह, अरे सूरत सिंह कलावड़ के हद कर दी गान में। सूरत सिंह कलावड़ के हद कर दी गान में। तेरा हो जा बेड़ा पार तू गुण, हो जा बेड़ा पार तू गुण ईश्वर के गा लिए। अरे सुख के दिन, अरे सुख के दिन आगे सैं, इब दुख के पाछे जा लिए। लकड़न मारेगी। घरां भी काम लेणा, हाड़े ना टूटे। बार बार ले, ले, ले। धन्यवाद। ले लो, ले लो। धन्यवाद। हेलो, हेलो, बोलो गौ माता की। आदरणीय 100 रुपए से मान सम्मान करते हैं अंकल जी का तहे दिल से धन्यवाद करते हैं, बार बार धन्यवाद। भाई, ऐसा है, जो आप चाह रहे हैं वो हो जाएगा। हाथ ना करे, गाणे ही कहो, हमने बेरा, तेरा मुंह देख लिया। ताड़ी बजा दिए ना, सारी उम्र अगले सोनम बागड़ी। सोनम बागड़ी, जल्दी करके स्टेज पे आ जाओ। भाई, कित गयो सारा कुणबा म्हारा? तब तक आशू का करवा देते हैं कि आशू जी रोहतक वो आए और अपनी प्रस्तुति रखें जी। आशू रोहतक। एक गाणा भाई। और आपके बीच में दहिया साहब भी आ रहे हैं। भाई देखिए, दो डांस तो हो गए आशू रोहतक के, दो हो।